भगवते वासुदेवाय। आज सुमन पचारुछंती चैतन्य को जे अन्नदान हूँ एक महत दान। चैतन्य कहते खाली अन्नदान नुहे, जो माने जलदान करिथांती सेमाने वैकुंठ प्राय पाई सेमानकु जमदंड लगी न थाए। तेणु अन्न जल जो माने दान करुथांती सेमानक ठारु भाग्यवान संसार रे नाहंती। तेणु आउ गोटे कथा मध्य कहिले जे अन्नदान कला सी आज राजा हैला, आउ जे अन्नदान न कला सी गोटे घुसुरी जन्म नेला। जे कि स्वामी स्त्री पति पत्नी दुई जन खटुथिले खाउथिले, काठ काटिबा को जिबे, काठ काटिकी मुंडरे मुंडे की गाँ गाँ जाइकी बुलिकी बिक्री करिवे। मुंडरू झाड़ बहीकी तुंडरे पशुथिला। तेणु सी जो कष्ट करिकी रोजगार कले, से रोजगार रे किछि चाउल किनिले, से चाउल को जेतेबेले जड़े ब्राह्मण को खाइबा को देले सेतेबेले तांकर पुण्य हला। तेणु से राजपद पाइले। हेले तांको पत्नी तांको अधा भागटा को नहीं से पति की मध्य देलेनी, निज स्वामी की मध्य देलेनी, निजे ताको आत्मसात कले। तेणु सेतेबेले से एक महापापी हो गले, जहाँकि स्वामी की मध्य देलेनी। जदि सेठी चिंता करिथांते जे मो स्वामी होछंती मोर सर्वस्व, जदि मु ब्राह्मण को देई न पारिली, जदि ब्राह्मण को मो स्वामी देई देले से दान, ताले ए जो अधाक रहिला ए अधाक आमे पति पत्नी दुई जन बांटी के खाई दबु। हेले ता से कलेनी। एथिरु जणा जाए जे सी जने स्वामी की जदि प्रकृत रे भल पाउथांते ताहले से निजे आत्मसात करिबा पई ताको विवेक बाधा देथांता। स्वामी की से भल पाउ नाहांती बोली आज निजे आत्मसात करदेले, आज स्वामी ताकर उपवास रहिले। तेणु एठी चैतन्य कहउछंती, तेणु आज स्वामी स्त्री भितर कौन कौन संपर्क केमिति केमिति संपर्क आज प्रभु गढ़ी देइछंती। जहाकू जी बरपत्र को ओस्तपत्र ब्रह्मदेव जोड़ी देइछंती। तेणु किए कहार ताकू ब्रह्मदेव स्थिर कर सारी ए जन्म रे तुमर पत्नी किए हेबे, तुम पाई से केते त्याग करिवे, तुमे ताक पाई एते त्याग करिछ, सी तुम पाई केते त्याग करिवे। तेणु सेहिति पाई आज पति पत्नी है कि आमे आसंती संसार को। जेतेबेले पतिर समस्त कथा को मानिबार दायित्व होची पत्नीर। कहीं ना पत्नीटी आसे ता घर छाड़ी के आसे, ता पितामाता को छाड़ी के आसे, ता भाई भौणी की छाड़ी के आसे, सांग साथी प्रिय ममता समस्त को छाड़ी एक अजणा गाँ को आसे। से गाँव रे गोटे अजणा घर को आसे। से अजणा घरे जड़े अजणा पुरुष को ताकू स्वामी बोली ग्रहण करे। आउ जो से घरे जो बापा माँ थांती ताकू बापा माँ बदल रे जो सासु ससुर थांती ताकू मध्य ग्रहण करे, दियर ननंद को ग्रहण करे। सेतेबेले तार कर्तव्य कौन रहिबा दरकार? सेतेबेले गोटे कथा रहिबा दरकार जे स्वामी को पथ को अनुसरण करी बाट चलिबा। स्वामी जो थे खुशी हुंती ताकू ही आमको करने को पड़ो। जदि स्वामी अबाटरे जाऊँगी ताले स्वामी की बाट को आने आमको कौन कौन सब करने पड़ो। ये कथा जड़े पत्नीर दायित्व होता है। जड़े स्वामी प्रतिदिन मद पी के आसूची, तेणु पत्नीर कौन दायित्व रहा दरकार जे मो पतिंकर मद को छड़ाई मत जहाँ पड़ूना कहीं मो स्वामी जदि देह खराब हो, मो स्वामी जदि मद पीऊ पीऊ मोर देह खराब हो, मो स्वामी चलीजे ताले मु केमिति बंचीबी, मो परिवार को केमिति मु बंचेबी, ये कथा चिंता करवा दरकार। तेणु प्राणपणे चेष्टा करी तांकु से बाटरू दूरे देवा दरकार। पत्नीकर कर्तव्य निश्चित यह रहिबा दरकार। आउ जो पति जदि जनक स्वामी चाहूँगी देख
मु एथिरे खुशी नहीं जे तमे मो बापा माँ को तिरस्कार करी कहूच मो बापा को भल पाउन माँ को भल पाउन तेणु तमे मते सीटा भल लगुनि तमे मो बापा को जदि भल पाइब ताले मो माँ को जदि भल पाइब मो भाई की जदि भल पाइब मो भौणी की जदि भल पाइब ताले मु तुमको बहुत भल पाइबी। तेणु से कथा ही करवा दरकार जे मो स्वामी जदि मते यही बाट देखौछंती ताले मते सेही बाटरे जीवाक पड़िबो। पिता माता को भल पाइबा दरकार सास ससुर को सेतिकी भल पाइबा दरकार जेमिति कि स्वामी ताकर खुशी होउथिबे। तेणु स्वामीकर पथ को अनुसरण करी चलिबा गोटे पत्नीर धर्म। एठी गोटे कथा आज चैतन्य सुमन को कहउछंती हे सुमन कृष्णदास बोली जने ब्राह्मण थिले। तेणु ब्राह्मण जनक अति दयालु थिले प्रभु को मध्य भक्ति करुथिले। तेणु कृष्णदास ब्राह्मणकर चंद्रकला नाम जड़े घरणी थिले। से घरणी जनक कौन करती प्रतिदिन चिंता करती जे का सहित झगड़ा हबाको हबो। सकाळ उठिले से केमिति झगड़ा लगेबे से कथा चिंता करती कौन कले झगड़ाटा हबो आ कहा सहित झगड़ा हबो। तेणु सी कौन करती जेतेबेले सकाळ उठती से संगे संगे पति को ऊपर आगे रागंती। स्वामीकर किसी दोष नथिले मध्य स्वामी की इयाडू सियाडू कहवा स्वामी की केतेबेले पिटिवा केतेबेले स्वामी के असभ्य भाषा कहीकि ताकू रगेवा। एमिति तांकर कला थिला जदि स्वामी की छाड़ी जदि स्वामी आज नहांती ताले से चिंता करिवो मु कौन करिवि कहा सहित झगड़ा लगेबी। तेणु साई पड़ोसी की जाए साई पड़िशारे जाई जहाँ को देखिवो किए भूल करू न करू से गोटे तार किसी भूल बाहर करिवो तार भूल बाहर करी ता सहित झगड़ा लगेबा आरंभ करिवो। जदि सेमिति झगड़ा किसी नहला तापर चिंता करिवो जोटी गुली खटी होउछि जोटी स्त्री लोक माने सब एकजुट होइकि बसी जाउछंती सेठी जाइकि बसीगला पर आगे ता कथा आरंभ करिवे जानिछु ता घरे एमिति हेइछि ता घरे एमिति हेइछि। तेणु एमिति समस्त घर कथा सेठी आलोचना हुए। सेठी आलोचना हैला परे ये हूँ जड़े जड़े खल लोकंकर कथा जड़े जड़े स्त्री लोक जे कि अति खल लोक था से जदि सकाळु झगड़ा न करिवे से दिनटा भल जाएनि। तेणु कृष्णदासंकर पत्नी चंद्रकला तांकर मध्य सेही प्रकृति थिला एमिति प्रतिदिन स्वामी सहित झगड़ा लगाती। खल कथा बिनु से ही न जानती आन कनरे न शुणे केबे गेरस्त बचन कनरे न शुणे केबे गेरस्त बचन कनरे न शुणे केबे गेरस्त बचन गेरस्तर कथा जाक सल तुल्य मणे प्रपंच गाड़ी पति को निरंतर भणे। जय जय जगन्नाथ जगतर नाथ जय जय जगन्नाथ अनाथर नाथ। एमिति अछंती आज चंद्रकला कृष्णदास को प्रतिदिन सकाळु उठिले आरंभ करि दियंती गाली ब्राह्मण काम करिछु केते रोजगार करुचु टिके शांति रे पत्नी की टिके शांति रे रखी पारुनु जदि तोर औकात नथिला बाहा होउथुलु काईकी तते बाहा है कि मो जीवनटा नष्ट हो गला। मो बापा चाहूथिले आ अन्य जगह रे बाहाघर कर दै थांते। आज ताको स्त्री केमिति रहिछि देखो ताको स्त्री की सी केते भल पाउछंती केते केते जिनिस आनिक दउछंती हेले तू मते कोन आनिक दउछु। तेणु मो जीवनटा आज नष्ट हो गला तू मो पाई योग्य नुह। सकाळ उठिले आरंभ हो गला। ये हूँ खल लोक खल पत्नीकर कथा जो चंद्रकला निज स्वामी की यही भली भाव में प्रपंच गाड़ी दे था जे तू मरुनु कहीं तू मरीगले मु विधवा हेले मत भल बर विधवा होगी रही सी मो पाई भल हेले तू बंचिकी रही मोर किसी लाभ ना जिते प्रतिदिन गाड़ी दौरान ना सेतेबेले कृष्णदास केते सहिबे केतेबेले केमिति से जानिछंती जे पत्नी तांकर मुह खोर तेणु से कहिबो तेणु धैर्य धरिबे अनेक धैर्य धरिबे हेले धैर्य धरी धरी केते समय धैर्य धरिबे
ଦିନେ ଧୈର୍ଯ୍ୟ ଧରିଲେ, 2 ଦିନ ଧୈର୍ଯ୍ୟ ଧରିଲେ, 3 ଦିନ ଧୈର୍ଯ୍ୟ ଧରିଲେ, ଏମିତି ମାସେ ଧୈର୍ଯ୍ୟ ଧରିଲେ, ବର୍ଷ ଧୈର୍ଯ୍ୟ ଧରିଲେ କିଛି କହିବେନି। କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ଧୈର୍ଯ୍ୟର ସୀମା ଟପିଯିବ ସେତେବେଳେ କ'ଣ ହେବ? ଯେମିତି ଧୈର୍ଯ୍ୟର ସୀମା ଟପିଯାଏ ସେମିତି ଆଜି ଧୈର୍ଯ୍ୟର ସୀମା ଟପିଗଲା କୃଷ୍ଣ ଦାସଙ୍କର। ଆଉ ସହି ପାରିଲେନି। ଶେଷରେ ଚିନ୍ତା କଲେ ମୁଁ ଆକୁ ମାରିଦେବି ନହେଲେ ମୁଁ ମରିଯିବି, ଆକୁ ବାଡ଼େଇ ବାଡ଼େଇ ମାରିଦେବି ନହେଲେ ମୁଁ ମରିଯିବି, ନହେଲେ ଏଠୁ ଛାଡ଼ିକି ଚାଲିଯିବି କୁଆଡ଼େ, ମୁଁ ଏଠି ରହିବିନି ଆ ପାଖରେ। ତେଣୁ ଆଜି କୃଷ୍ଣ ଦାସଙ୍କର ପତ୍ନୀ ଯେତେବେଳେ ପ୍ରତିଦିନ ସ୍ୱାମୀକି ଏଇଭଳି ଗାଳି ଦିଅନ୍ତି ଯେ ତତେ ବାହା ହେଇକି ମୋ ଜୀବନ ନଷ୍ଟ ହେଇଗଲା, ମୁଁ ଆଉ କେଉଁଠି ବାହା ହେଇଥିଲେ ଭଲରେ ଥାନ୍ତି, ତେଣୁ ତୁ ମୋ ପାଇଁ ଯୋଗ୍ୟ ନୁହଁ, ଏମିତି ଅନେକ କଥା। ତେଣୁ ଜଣେ ସହିବ ତ କେତେ ସହିବ। ତେଣୁ କୃଷ୍ଣ ଦାସ କ'ଣ କଲେ? ସ୍ୱାମୀ କି ଦେଖିଲେ ସଦା ମୁହଁ ମୋଡ଼ୁ ଥାଇ, ବୋଲଇ ନ ମରି ତୁଇ ଜିଛୁ କି ପାଇ। ଜୟ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଜଗତର ନାଥ, ଜୟ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ନାଥର ନାଥ। ଏହିପରି ଏକ ଦିନେ କୌଣସି କଥାରେ କଳହ ଲଗାଇଲା ସେ ଗେରସ୍ତ ସାଙ୍ଗରେ। କଳହ ଲଗାଇଲା ସେ ଗେରସ୍ତ ସାଙ୍ଗରେ, କଳହ ଲଗାଇଲା ସେ ଗେରସ୍ତ ସାଙ୍ଗରେ। ଅତିଶୟ ଖଳ ବୁଦ୍ଧି ଅଟଇ ସେ ମଢ଼ି, ଗୋପେ କୃଷ୍ଣ ଦାସ ତାକୁ ପିଟେ ଚାରି ବାଡ଼ି। ଜୟ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଜଗତର ନାଥ, ଜୟ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ନାଥର ନାଥ। ଯଦି ସ୍ୱାମୀଙ୍କର ଭୁଲ ଦେଖନ୍ତି, ଯଦି ପ୍ରକୃତରେ ସ୍ୱାମୀ ଭୁଲ କରୁଛନ୍ତି, ତାହେଲେ ତାଙ୍କୁ ବାଟକୁ ଆଣିବା ପାଇଁ ଅନ୍ୟାନ୍ୟ ବାଟ ମଧ୍ୟ ଅଛି। ହେଲେ ନିଜେ କେବେ ସ୍ୱାମୀ କି କଷ୍ଟ ହେଲା ଭଳି କଥା କହିବନି। ସ୍ୱାମୀ କି ଯଦି କଷ୍ଟ ହେଲା ଭଳି କଥା କହିଲ ତାହେଲେ ସେ ବରଂ ଅଧିକ ବିଗିଡ଼ି ଯାଆନ୍ତି, ରାଗି ଯାଆନ୍ତି, କ୍ରୋଧ କରନ୍ତି, ପିଟନ୍ତି। ତେଣୁ ସ୍ୱାମୀ କେମିତି ବୁଝିବେ ଆମେ ତାଙ୍କର ଧର୍ମପତ୍ନୀ, ଯେ ଆମେ ତାଙ୍କର ଅର୍ଦ୍ଧାଙ୍ଗ ଶରୀର। ତେଣୁ ଆମେ ସ୍ୱାମୀର ପ୍ରତ୍ୟେକ କଥାକୁ ଆମେ ଜାଣିଥିବା ଦରକାର ନା, ଯେ ମୋ ସ୍ୱାମୀର ଗୁଣ କ'ଣ, ସେ କ'ଣ ଖାଇବାକୁ ଭଲ ପାଆନ୍ତି, ସେ କ'ଣ ପିଇବାକୁ ଭଲ ପାଆନ୍ତି, ଆମେ କଥା ସବୁ ଜାଣିଛନ୍ତି। ସେ କ'ଣ ପିନ୍ଧିବାକୁ ଭଲ ପାଆନ୍ତି ଏକଥା ମଧ୍ୟ ଜାଣିଛନ୍ତି। ଯଦି ସବୁ ଜାଣିଛନ୍ତି ଯେ ମୋ ସ୍ୱାମୀ କ'ଣ ଖାଇବେ, କ'ଣ ପିନ୍ଧିବେ, ଏଇଟାକୁ ଭଲ ପାଆନ୍ତି, ସେଇଟାକୁ ଭଲ ପାଆନ୍ତି, ତାହେଲେ ମୋ ସ୍ୱାମୀର ଆଉ କ'ଣ କ'ଣ ସବୁ ଅଛି ସେ କଥା କେମିତି ଆମେ ବୁଝି ନ ପାରନ୍ତି? ମୋ ସ୍ୱାମୀ ବୁଝିବେ କେମିତି? ମୋ ସ୍ୱାମୀ କି କ'ଣ କଲେ, କେଉଁ ପ୍ରକାର ବାଟରେ ବୁଝେଇଲେ ସେ ବୁଝିପାରିବେ, ଆଉ କ'ଣ କଲେ ସେ ରାଗିବେନି, ସେ ଭଲ ଭାବରେ ବୁଝିପାରିବେ, ଏକଥା ଆମେ ଜାଣିଛନ୍ତି ତ? ଯଦି ଜାଣିଛନ୍ତି ତାହେଲେ ସେଇ ଉପାୟକୁ ପ୍ରୟୋଗ କରିବା ଦରକାର। ସେଇ ଉପାୟକୁ ପ୍ରୟୋଗ କରିବା ଦରକାର ଯେ ଯେମିତି ସାପ ମରିବନି କି ବାଡ଼ି ଭାଙ୍ଗିବନି। ସ୍ୱାମୀ ବାଟକୁ ଆସିବେ ଆଉ ଆମେ ମଧ୍ୟ ମାଡ଼ ଖାଇବାନି, ତାଙ୍କୁ ତାଙ୍କରି ବାଟରେ ବୁଝେଇବାକୁ ପଡ଼ିବ। ସେମିତି ହେଲେ ଯାଇ ଆମେ ସ୍ୱାମୀର ପ୍ରିୟ ପାତ୍ର ହୋଇପାରିବା। ସ୍ୱାମୀଙ୍କର ଖାଲି ନୁହେଁ, ପ୍ରଭୁଙ୍କର ପ୍ରିୟ ପାତ୍ର ହୋଇପାରିବା। କାହିଁକିନା ଆମେ ପତ୍ନୀ ଧର୍ମ ନିଭେଇଛନ୍ତି। କିନ୍ତୁ କୃଷ୍ଣ ଦାସଙ୍କର ପତ୍ନୀ ଚନ୍ଦ୍ରକଳା ସେ କଥା ସବୁ ବୁଝନ୍ତିନି। ସ୍ୱାମୀ ମଲା କେତେ, ଗଲା କେତେ, ଖାଇଲା କେତେ, ନ ଖାଇଲା କେତେ, ଏ କଥା ବୁଝିବା ପାଇଁ ତାଙ୍କ ପାଖରେ ସମୟ ନାହିଁ। କେବଳ ଚିନ୍ତା କରନ୍ତି ଆଜି ତମେ ମୋ ପାଇଁ ଶାଢ଼ୀ କାହିଁକି ଆଣିଲନି, ଆଜି ମୁଁ କହିଥିଲି ତମକୁ ଏଇ ଜିନିଷ ଆଣିବା ପାଇଁ, ତମେ ଆଣିଲନି କାହିଁକି କୁହ। ଯେତେବେଳେ ସ୍ୱାମୀ ଖଟି ଖଟିକି ଯାଇକି ପହଞ୍ଚି ଯାଇଥିବେ ଘରେ, ସେତେବେଳେ ସ୍ତ୍ରୀଟି ଆରମ୍ଭ କରିଦେବ ତମେ କ'ଣ ଆଣିଛ ଦେଖେଇଲ। ସେଠୁ ଦେଖିବେ ଯିଏ ସେ କହିବା ଜିନିଷଟା ଆସିପାରିନି, କାହିଁକି ଆଣିନାହାନ୍ତି, କ'ଣ ପାଇଁ ଆଣିନାହାନ୍ତି, ତାକୁ ବୁଝିବା ପାଇଁ ତାଙ୍କ ପାଖରେ ସମୟ ନାହିଁ। ସିଏ ଆଗେ 2 ପଦ ଶୁଣେଇ ଦେବେ, ମୋତେ ତମେ କୌଣସି ଜିନିଷ ଦେଇନା, ଯାଅ ତମେ ଆଉ କେଉଁ ସ୍ତ୍ରୀ କି ଦେବ, ତେଣୁ ତମକୁ ବାହା ହେଇକି ମୋ ଜୀବନଟା ବେକାର ହେଇଗଲା, ନଷ୍ଟ ହେଇଗଲା। କିନ୍ତୁ ଜଣେ ସ୍ୱାମୀ ଆସି ପହଞ୍ଚିଗଲା ପରେ ଗୋଟେ ସ୍ତ୍ରୀର କର୍ତ୍ତବ୍ୟ କ'ଣ ରହିବା ଦରକାର? ସ୍ୱାମୀ ଆସି ପହଞ୍ଚିଲେ ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ପତ୍ନୀ ଜଣକ ମୁରୁକି ହସି ଦେବା ଦରକାର। କାହିଁକି ନା ସ୍ୱାମୀ ଜଣକ ଯେତେ କଷ୍ଟ କରିକି ଆସିଥିବେ ନା,
ସ୍ତ୍ରୀଙ୍କର ସେ ମୁରୁକି ହସାଟା ତାକୁ ସବୁ କଷ୍ଟରୁ ଆଜି ମୁକ୍ତି ଦେଇଦେବେ। ତାକୁ ଯେମିତି ଏତେ ସୁନ୍ଦର ଲାଗିବ ଯେ ଆଜି ଦିନଟା ମୋର ବହୁତ ଭଲରେ ଯିବ। ତେଣୁ ସ୍ୱାମୀ ଆନନ୍ଦରେ ଯେତେବେଳେ ଆସିବେ ପାଣି ଗ୍ଲାସଟେ ଦେଇଦେଲେ, ପାଣି ପିଇଲେ। ତାପରେ ତାଙ୍କ ପାଇଁ କ'ଣ ଖାଦ୍ୟ କି ଚା ଫା ବ୍ୟବସ୍ଥା କରିଦେଲେ। ଯେତେବେଳେ ସ୍ୱାମୀ ଦେଖୁଛନ୍ତି ଯେ ପତ୍ନୀ ଜଣକ ମୁଁ ଆସିଲା ପରଠାରୁ ସେ କେବଳ ମୋ ସେବାରେ ଲାଗିଛନ୍ତି, ମୋର ବ୍ୟାଗ୍ କେଉଁଠି ରହିବ, ମୋର ସେ ଅଫିସ୍ କାଗଜପତ୍ର କେଉଁଠି ରହିବ, ଏସବୁ କଥା ସବୁ ଦେଖୁଛନ୍ତି, ମୋର ଜୋତା କେଉଁଠି ରହିବ, ଏସବୁ ସେ ଦେଖିଦେଲେ। ସବୁ ଲୁଗାପଟାକୁ ସାଇତି ସୁତା ଦେଲେ, ନିଜ ପାଲଟିବା ପାଇଁ ଲୁଗା ଦେଇଦେଲେ। ଯେତେବେଳେ ପତ୍ନୀ ଜଣକ ଲାଗିଛନ୍ତି ସ୍ୱାମୀଙ୍କ ସେବାରେ, ଆସିବା ପରଠାରୁ ଲାଗିଛନ୍ତି, ତେଣୁ ସେଇଠି ପତିଙ୍କର ମନଟି ବଦଳିଯାଏ, ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ବଦଳିଯାଏ ସ୍ତ୍ରୀଙ୍କ ପ୍ରତି। ତେଣୁ ସେତେବେଳେ ସ୍ତ୍ରୀକି ସେ ବହୁତ ଭଲ ପାଆନ୍ତି। ତାପରେ ନିଜେ ଚିନ୍ତା କରନ୍ତି, ମୁଁ ଗଲାବେଳକୁ ମୋ ସ୍ତ୍ରୀ କହିଥିଲେ ମୋ ପାଇଁ କିଛି ଫଳ ଆଣିବ ବୋଲି, ମୁଁ ଆଜି ଫଳ ତ ଆଣିନି। ତେଣୁ ସିଏ ନିଜ ତରଫରୁ କହନ୍ତି, ଦେଖ ତମେ ଆଜି ଫଳ ପାଇଁ କହିଥିଲେ ମୁଁ ଆଣିପାରିଲିନି, ତମେ ସିନା ତମେ ସ୍ୱାମୀର କର୍ତ୍ତବ୍ୟ କରୁଛ, ହେଲେ ମୁଁ ଗୋଟେ ସ୍ୱାମୀ ହେଇକି ମୋ ସ୍ତ୍ରୀର କଥାକୁ ମୁଁ ରଖିପାରିଲିନି। ତେଣୁ ମୁଁ କେଡ଼େ ବଡ଼ ଦୋଷୀ। ନିଜେ ନିଜକୁ ଦୋଷୀ ବୋଲି ସେ ସ୍ୱୀକାର କରିବ। ସେତେବେଳେ ନିଜେ ନିଜକୁ ଦୋଷୀ ଭାବିବ ଏବଂ ଚିନ୍ତା କରିବ, ନାହିଁ ମୋ ସ୍ତ୍ରୀର ଆବଶ୍ୟକତାଟାକୁ ମୁଁ ପୂରଣ କରିପାରିଲିନି, ତେଣୁ ମୋତେ ପ୍ରକୃତରେ ତା ପାଇଁ ଯୋଗ୍ୟ ହୋଇପାରିଲିନି। ତେଣୁ ତାର ଯେତେବେଳେ ସେ ବାପ ଘର ଛାଡ଼ିକି ଆସିଛି, ମୋ ହାତ ଧରିଛି, ତେଣୁ ମୋର ସମସ୍ତ ଦାୟିତ୍ୱ ସମସ୍ତ କର୍ତ୍ତବ୍ୟ ଅଛି ତା ପ୍ରତି। ପତି ଧର୍ମ ମୋତେ ନିଭେଇବାକୁ ପଡ଼ିବ, ହେଲେ ମୁଁ ନିଭେଇ ପାରିଲିନି, ତେଣୁ ମୁଁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଦୋଷୀ ହୋଇଗଲି, ମୁଁ ପାପୀ ହୋଇଯିବି। ଯଦି ପତ୍ନୀ ମାନେ ଏମିତି କରୁଥିବେ, ଆଉ ଯେଉଁ ପତ୍ନୀ ମାନେ ସିଧା ସ୍ୱାମୀ ଆସିଲେ ସିଧା ବ୍ୟାଗ୍ଟାକୁ ଧଇଲେ, ସିଏ ଖାଇଲା କେତେ, ଗୋଡ଼ ଧୋଇଲା କେତେ, ନ ଧୋଇଲା କେତେ, କେଉଁଠି କ'ଣ ରଖିଲା କି ଚା ଟିକେ ଦେବା, ସେ କଥା ନାହିଁ। ସିଧା କହିବେ ମୁଁ ଯାହା କହିଥିଲି ଆଣିଛ କି ନାହିଁ, ଯଦି ନ ଆଣିଛନ୍ତି ତାହେଲେ ଆରମ୍ଭ ହୋଇଗଲା। ତେଣୁ ଏଇ ଯେଉଁ କଥା ଆଜି ଚନ୍ଦ୍ରକଳା ମଧ୍ୟ ସେମିତି କୃଷ୍ଣ ଦାସକୁ ପ୍ରତିଦିନ ଏମିତି କହିଲେ। ଯେତେବେଳେ କୃଷ୍ଣ ଦାସ ଶୁଣି ଶୁଣି ଅତିରିକ୍ତ ହୋଇଗଲା, ଯେତେବେଳେ ସୀମା ଟପିଗଲା, ସେତେବେଳେ ସିଏ କ'ଣ କଲେ, ଗୋଟେ ବାଡ଼ି ଧରି 4 ପାହାର ପିଟି ଦେଲେ, ତାଙ୍କ ପତ୍ନୀକି 4 ପାହାର ପିଟି ଦେଲେ। ତେଣୁ କୃଷ୍ଣ ଦାସଙ୍କର ପତ୍ନୀ ଚନ୍ଦ୍ରକଳା ଯେତେବେଳେ ଅତିରିକ୍ତ ପ୍ରତିଦିନ କହିଲେ, ସ୍ୱାମୀଙ୍କର ଗୋଡ଼ ବିନ୍ଧୁଛି, କେତେବେଳେ ସ୍ୱାମୀଙ୍କର ଗୋଡ଼ ଟିକେ ଚିପି ପାରିଲେନି, ଗୋଡ଼ ଟିକେ ଘଷି ଦେଇ ପାରିଲେନି। ହେଲେ ଯେତେବେଳେ ନିଜ ଗୋଡ଼ ବିନ୍ଧୁଥିବ, ସେତେବେଳେ କାନ୍ଦି କାନ୍ଦି କହୁଥିବେ ମୋ ଗୋଡ଼ଟା ବିନ୍ଧୁଛି, ଅଥଚ ତମେ ଶୋଇଛ, ତମେ ମୋ ଗୋଡ଼ଟା ଟିକେ ଘଷି ପାରୁନା, କି ସ୍ୱାମୀ ହେଇଛ, ମୋ ଜୀବନଟା ବେକାର ହେଇଗଲା। କିନ୍ତୁ ସେତେବେଳେ ପତିଙ୍କର ଜୋରେ ଗୋଡ଼ ବିନ୍ଧୁଥିବ, ସେତେବେଳେ ପତି ଜଣକ କାହାକୁ କିଛି କହିପାରୁନଥିବେ, କାରଣ ସେ ଜାଣିଛନ୍ତି ଯଦି ମୁଁ ବର୍ତ୍ତମାନ କହିବି ମୋ ଗୋଡ଼ଟା ବିନ୍ଧୁଛି, ସେତେବେଳେ ସ୍ତ୍ରୀ ଜଣକ ଏତେ ବଡ଼ ପାଟି କରିବେ ଯେ ସେ ପାଟିଟାକୁ ଶୁଣିବା ପାଇଁ ମୋ ପାଖରେ ଧୈର୍ଯ୍ୟ ନାହିଁ। ତେଣୁ ସେଇଥିପାଇଁ ନିଜ କଷ୍ଟ, ନିଜ ଦୁଃଖ ସବୁ ନିଜେ ମନକୁ ମାରି ସେ ଶୋଇପଡ଼ନ୍ତି। ହେଲେ ଯେତେବେଳେ ଚନ୍ଦ୍ରକଳା ତା ପରକୁ ପର ଯେତେବେଳେ କଷ୍ଟ ଦେଇ ଚାଲିଲେ, ସେତେବେଳେ କୃଷ୍ଣ ଦାସ ଆଉ ସହିପାରିଲେନି, ଗୋଟେ ବାଡ଼ି ଆଣି 4 ପାହାର ପକେଇଦେଲେ। ଯେତେବେଳେ 4 ପାହାରଟେ ପକେଇ ଦେଇଛନ୍ତି ପତ୍ନୀକି, ସେତେବେଳେ ପତ୍ନୀ ଜଣକ କ'ଣ କଲେ, ବଡ଼ ପାଟିରେ ଚିତ୍କାର କରିବାକୁ ଲାଗିଲେ, ଭୋ ଭୋ ହେଇକି କାନ୍ଦିବାକୁ ଲାଗିଲେ। ଯେତେବେଳେ କୃଷ୍ଣ ଦାସ 4 ପାହାର ପିଟି ଦେଲା ପରେ, ସେତେବେଳେ ନିଜ ମନଟାକୁ ଶାନ୍ତ କରିଦେଲେ, କ'ଣ କଲି ମୁଁ, ପତ୍ନୀକି ମାରିବା ୟାଠାରୁ ବଡ଼ ପାପ କିଛି ନାହିଁ। କାହିଁକିନା ସ୍ତ୍ରୀ ଦେହରେ ଯେଉଁମାନେ ହାତ ଦିଅନ୍ତି, ମାରନ୍ତି, ସେମାନଙ୍କ ଭଳି କା ପୁରୁଷ ଏ ସଂସାରରେ କେହି ନାହାନ୍ତି। କାହିଁକିନା ଆମ ପାଖରେ ଯେତିକି ଶକ୍ତି ଅଛି, ଜଣେ ନାରୀ ପାଖରେ ସେତିକି ଶକ୍ତି ନାହିଁ। ଆମେ ଚାହିଁଲେ ତାକୁ ମାରିପାରିବା, ଆମର ଶକ୍ତି ଅଛି ବୋଲି ଆମେ ତାକୁ ମାରିବା। ଗୋଟେ ଦୁର୍ବଳ ଉପରେ ପ୍ରହାର କରିବା, ଗୋଟେ ଶକ୍ତିମାନ ଗୋଟେ ଦୁର୍ବଳ ଉପରେ ପ୍ରହାର କରୁଛି, ସେଇଠି ଆମେ କା ପୁରୁଷ ହେଇଯାଆନ୍ତି। ତେଣୁ ଯଦି ପତ୍ନୀ କି କେହି ଚାପୁଡ଼ାଟେ ମାରିଲେ, ତାହେଲେ ସେ ଘରୁ ଲକ୍ଷ୍ମୀ ଛାଡ଼ିକି ଚାଲିଯାଆନ୍ତି, ସେ ଘରେ ଲକ୍ଷ୍ମୀ କେବେ ରହନ୍ତିନି।
तेणु कृष्णदास जड़े ब्राह्मण सी चिंता कले जे मु जड़े ब्राह्मण मु आज लोक मानू शिक्षा दौची मु लोक मानू बुझाऊँगी हेले मो पत्नी की मु आज चापुड़ा टाइप माइली मो पत्नी की आज मु चारि प्रहार पिटिली तार कारण जे मो अतिशय हो जाइछि मोर सहीबार सीमाटा आज टपिगला से मो क्रोध एते क्रोधान्वित हो गली मो पत्नी की मारिबा को चलीगली तेणु मारी साइला परे बाड़ीटा को फिंगी देले फिंगी देकी सेठी बसी पड़िले हेले पत्नी कोटी छाड़िबा लोक जेतेबेले देखले स्वामी तांकर मारिदेला सेतेबेले चिंता कले आउ आजिठू तो मुह चाहिबिनी पत्नी जनक कहले तो मुह चाहिबिनी मु एते दिन पर्यंत मो देहरे मो बापा माँ हाथ मारि नथिले आज तमे मो देहरे हाथ माइल तेणु तेणु आज मु सहिबिनी आज मु निश्चित आत्महत्या करदेवी कौन कहले ना कृष्णदास को छाड़ी धाई की चलीगले रागरे जर्जरित होगी धाई धाई की चलीगले अनेक बाट चलीगले राग ए क्रोधटा मनीष को कौटी कौटी की नहीं जाए जितेबले क्रोध समय आमे सबुबले चिंता करबा आज्ञा जितेबले आपन को क्रोध आसुची सेतेबले आपन टिके समय नीरव रही जातु जितेबले आपन चाहूचंती मैं घर छाड़ी चली जी कि आत्महत्या करदेवी कि कौन करदेवी एमती गोटे मन भीतर आसूची से समय आगे चिंता करंतु किछि समय चिंता करंतु कौन चिंता करिवे ना से झगड़ा कथा चिंता करिवे नाई जदि से झगड़ा कथा चिंता करिवे ताले क्रोधटा आहुरी बढ़िवो जे मते से एमिति माइले सेमिति एटा को चिंता करिवेनी जेतेबेले आपण देखिए आपण को राग आसूची जेतेबेले जोरे क्रोध आसिला सेतेबेले कौन चिंता करिवे ना मु केमिति जन्म हेली मु जेतेबेले जन्म हेली सेतेबेले छोटियाटे हेइतिली मो माँ मते केते गेल्ल करूथला मो बापा मते केते स्नेह आदर करूथिले यही शिक्षा देइछंती यही संस्कार देइछंती मु धीरे धीरे पाठ पढ़िली धीरे धीरे बड़ हेली धीरे धीरे एमिति किछि चिंता करबा दरकार नचेत आउ किछि अलगा कथा चिंता करबा दरकार जे मो पुओ जाइथिला बाहर को कोन आसिला कि नाही कि पुओ झियो कथा चिंता करबा कि आउ अलगा कथा किछि चिंता करबा किंतु से जो झगड़ा होइतिबा कथा ताकू जेमिति चिंता न करंती ताकू चिंता कले आमर आहुरी क्रोध बढ़िवो तेणु से कथा को बाद दे आम अलगा कथा को चिंता करिबा ताहाले जाई आम क्रोधटा धीरे धीरे प्रशमित हो जिवो आउ जदि सेही समय आम सेही झगड़ा कथाटा को चिंता करिबा ताहाले आम ये क्रोधटा आमको आहुरी केते बाटू नहीं जिवो शेषकू आम मृत्यु पाई केवल आमर दायी हब किए ना आमर क्रोध तेणु सेइथिपाई क्रोधटा को प्रथमे नियंत्रण करबा दरकार किंतु चंद्रकला आज क्रोध को नियंत्रण करि पारलेनी निजे निजको शेष करदेवा पाई आज बहुत दूर चलीगले जाकि अरण्य भितर पहुँची गले गोटे जंगल भितर पहुँची गले तापर कौन है सुंदर कथा जानिबा परवर्ती अध्याय आज तो समय इशारा देलानी आज पाई बाणी विराम देवा टिके प्रभुकर नाम संकीर्तन करी आज कार्यक्रम को समाप्त करवा जय गोविंदे परमानंदे भज गोविंदे रामा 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 नागर नटवर श्री नंदन नागर नटवर श्री नंदन अधरे मुरली साजे जय गोविंदे परमानंदे भज गोविंदे रा